तहसील नरेवरा तहसील के सरोरा गांव म अज्ञात चोर मन ह करीब 4.5 लाख रुपया ले भरे एटीएम मशीन ला उखाड़ के ले गिन। पुलिस ह शुरू करिन हावे आरोपी मन के तलाश। तिल्दा नेवरा क्षेत्र में अज्ञात चोर मन डहार ले शुक्रवार के देर रात ग्राम पंचायत सरोरा में रोड किनारे स्थित एक एटीएम मशीन ला पूरा पैसा सहित उखाड़ के ले जाए के घटना अंजाम दे गिस हे। चोर मन अपन गाड़ी से एटीएम ला उखाड़ के फिर गाड़ी में लेके फरार हो गिन। सीसीटीवी में भी घटना के कुछ दृश्य ओमे दर्ज होए हे। बैंक डहार ले बताया गया है कि ये एटीएम में करीब 4.5 लाख रुपए से ज्यादा नोट रखे गे रिहिस हे। घटना के पूरा जानकारी ग्रामीण मन नेवरा पुलिस ला दे हे, जेकर बाद नेवरा पुलिस डहार ले मौका में पहुंच के जांच शुरू कर दे गे हे और अज्ञात चोर मन के पतासाजी बर आसपास के सीसीटीवी के फुटेज के निगरानी और जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।